अजी, फेर हमर मइके एक नंबर लागिस ना? हाँ, हाँ। ओहो, हाँ का, कतका सुघर मिठाई रांधे रिहिस ते मन, मैं पेट के फूटत ले खाए हंव। कुकुर ह नहीं खावत, एला मोला खवइस, हुसियारी मारत हे बस। भारी कुकुर ह नहीं खाइस कि माँ की हदराहा बरोबर बइठ के बोजत रहे आज। तोर ऐसी तैसी, हदराहा के रुक के हो। त नहीं बोला, वो मइके ला खाता तो सुनाता है। हदराहा के, हदराहा के। किसने मार? हदराहा के। त नहीं बोला, वो मइके ला खाता तो बोलता। ए दादा, बिचारी ल कतना मारत हवय। अरे छोड़ा, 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 छोड़ा भैया, का हो गे, का हो गे? छोड़ भैया, छोड़, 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 छोड़। छोड़ ना भाई, छोड़ ना, छोड़ ना यार। अरे, का हो गे? अरे छोड़ ना। ओए, ओए, भैया, ओए, ओए, अरे ये क्या तमाशा लगा के रखा हो? छोड़ो, छोड़ो, महिला को छोड़ो, महिला पर हाथ हटाओ। नहीं, नहीं, नहीं। देख ना सर, देख ना, ए रोगहा ना मोला धरत पकड़त हवय, अउ उल्टा मोर डौका ल मारत हवय। कैसे साले का बात करा दे, हैं? महिला पर हाथ उठा। बाचन दादा, तोरे असन डौकी होना चाहिए जी।